फेसबुक जी तारीख़ मक़सद ऐं मक़बूलियत जो जाइज़ो वठिजे त फेसबुक खे 20 साल थी विया आहिनि, पर सवाल इहो आहे त फेसबुक जे अचण सां दुनिया में कहिड़ियूं तब्दीलियूं आयूं। फेसबुक माण्हुनि खे हिक ॿिए सां राब्तो करणु सवलो बणाए थो, पंहिंजी ज़िंदगी जूं तस्वीरूं ऐं ख़बरूं शेयर करणु ऐं पंहिंजी दिलचस्पियुनि मूजिबि ग्रुप्स ऐं ॿियनि पेजिस खे फॉलो करण जो मौक़ो मिले थो। फेसबुक इंटरनेट जी रसाईअ खे वधाइण ऐं मुफ़्त इंटरनेट जी फ़राहमी लाइ मनसूबा आणींदो रहियो आहे। फेसबुक समाजी ऐं सियासी मसइलनि ते आवाज़ उथारण, एहसासनि जे इज़हार ऐं एहतिजाज करण जो सुठो प्लेटफॉर्म आहे। फेसबुक कारोबारी, तालीमी ऐं ख़ैराती मक़सदनि लाइ हिकु अहिड़ो प्लेटफॉर्म आहे जिते माण्हू पंहिंजी शयुनि ऐं ख़िदमतुनि खे विकिरो करे मशहूरी या हिमायत करे सघनि था। ॿिए पासे फेसबुक जा कुझु नाकारी असर बि आहिनि। मिसाल तौरु वाहिपेदारनि जी डेटा ऑनलाइन हुजण सबबि उन जो ग़लति इस्तेमाल बि थी सघे थो। इश्तिहारनि ज़रिए निजी ज़िंदगी मुतासिर थी सघे थी। फेसबुक कूड़ियुनि ख़बरुनि, चिड़ ॾियारींदड़ मवाद, ग़लति ॼाण जी पखेड़ खे जेतोणीकि रोकण जी कोशिश करे रहियो आहे, पर तंहिं हूंदे बि इहो इम्कान हर वक़्तु रहंदो आहे जंहिं सबबि समाजी ऐं सियासी तकरार पैदा थी पवंदा आहिनि। फेसबुक वाहिपेदारनि जी ज़हनी सिहत, ख़ुदि एतमादी ऐं वक़्त जे क़दुरु करण वारी सलाहियत खे मुतासिर करे थो। फेसबुक समेत इहे सभु शयूं हर उन सोशल मीडिया फॉर्म में आहिनि जेके अहिड़े क़िस्म जूं ख़िदमतूं फ़राहम कनि था, पर इहो वाहिपेदारनि ते आहे त उहे हिन बहितरीन प्लेटफॉर्म खे कहिड़ी रीति इस्तेमाल कनि था ऐं उन मां कहिड़ा फ़ाइदा वठनि था। ख़्यालु रहे त सभु जो सभु प्लेटफॉर्म कमाईअ जो पिणु ज़रियो आहिनि जिन सां केतिरनि ई माण्हुनि जो रोज़गार वाॻियल आहे, पर हर शइ जो दुरुस्त इस्तेमाल थियणु समाज में हाकारी रवियनि खे हथी ॾींदो आहे।